सखिया तुहरा से बतिया। अरे तारा बहनी के गाड़ी में बैगन पेलो वाह का कहता राज के बतिया का कई सकिया लहंगा उठा के तेल दिले बा खटिया भाग तोर बहन चोद का हाल बा भाई। तो आज हम फिर से बात कैले बानी भोजपुरी गाना के और भोजपुरी गाना के बारे में हम बात कैले। तो भाई लोग कसम से कहते आज के वीडियो में बहुते गाना फाड़ बनल बा। तो यही से कहते भाई लोग वीडियो जल्दी से के लास्ट देखम तभी मजा आई। तब वीडियो बना के बस एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी जगह ठेस पहुँचाने के लिए। तो बिना कोनो बकचोदी के नु आज के वीडियो स्टार्ट करते हैं। का कहतारू उठा के गिरा के आरे तोर बहन जो तो भौजी का कहता हो फटा के फेल देता का तार बहन जो आगे कहो अब फटा के ना फेल देले बा तहारा बहनी के झाँट में अचार बनाओ मतलब सुनता रह कोरवा में धोइले बा। अरे भौजी तो कोरवा में ना धरो तक लंड पर टनका दो कि मरिए जेबू। भाता पलंग पर सुता के अरे भौजी तहार भाता पलंग पर सुता के का कैले बा ना हमरा के बोला का कैले बा पटक के पेल देले बा कि पटक के चाट ले बा कि पटक के तब फाड़ दिल बा। जैसे कहा तारू भतरा पलंग पर सुता के हमरा के ला चटा दिल बा आगे कह तार बहन चो भौजी बकचोदी मत पेला अभी कहनी हनु कि तू आगे बोला का भइल बा तो तू फिर से कह दिलू ह कि भतरा पलंग पर सुता के अरे भौजी भौसरी वाली तब बोलना का कैले बा पटक के पेल दिल बा का आगे बोलना। अरे तारा बहनी के गाड़ी में छनाटा पेलो वाह बहुत अच्छा सुन तारा भाई लोग भतरा पलंग पर सुता के लहंगा जुठियले बा। अरे भौजी सोच कह ना पटा के पेल देले बा तो सुन के अच्छा लगी तो लंड छुपा के कह भाग तोर बहन चो भौजी हम तारा कहनू तो तहार भत्तार बा अब पलंग पर सुतावे तो अपना लंड पर सुतावे चाहे बहन जो कहीं सुता दे चाहे लंडे कह देवे उससे हमरा कुछ ले दे के नहीं खे। जैसे कहा तारू नू कि भतरा पलंग पर सुता के लहंगा जुठियले बा इ त बात सुन के हमरा इहे लागता नू कि बहन चोद भरुआ माथा चोत बा खाली लहंगा जुठियले बा हम बतनू पटा के पेल देती। ए तहार बहन चोद भौजी तू का चाहता रो ना हमरा के बोला तू का चाहता रो कि तारा पटा के पेल दी तहार बहन चोदो कहेंगे। सुनता भाई लोग फिर से कहलक हिया कि लहंगा जुठी यले बा। ए भौजी तो तू सुकर मनाओ नू कि खाली लहंगा जुठी यले बा अगर भले का जगह बस सारा हम बारके बबुआता नू कसम से कर पटा के प्रथम 15 हाली आ करता नू हम पहले ही नहीं खी। अच्छा देखो हम लोग गाना बा हम मिलल भातार अब भोला आ खाली लहंगे उठा के उलेला तहारा बहनी के झाँट में आग लगा हो। सुनता रह भाई लोग कैसे भौजी कहतिया कि हम भातार मिलल भोला तब मजा लुटता गाँव टोला। अरे भौजी तब फैल के हेतर के हो गल हुई बारे तारा बहनी के गाड़ी में जेसीपी की लंड पेलो वाह मतलब भौजी कितना मजा बा भाई लोगन जब भत्तार मिल गया भोला तो कितना मजा बा भौजी के मतलब कुछ भी भौजी जब तार भत्तार भोला मिलिए गए बा तार बहन चो तो कभी हम लोग को मौका दो अपना भत्तार के धोखा दो अगर भत्तार के धोखा ना देबू तब बता दिह आई आ पेल के चल जाई। तो बस भाई आज की वीडियो यही पर लगा। वीडियो अच्छा लगे तो लाइक करम शेयर करम कमेंट करम और चैनल पर पहली बार करम तो सब्सक्राइब करम। भाई लोग बहुत मेहनत करते नहीं तो प्लीज़ तुम सपोर्ट कर लगन कहता हम कहाँ वीडियो बनाते नहीं लेकिन तुम सपोर्टे नहीं कर सपोर्ट कर लगन थोड़ा।